जय जोहार संगवारी हो, मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के बहुत बहुत स्वागत करथव। त संगवारी हो, अभी घड़ी म बजत हे 6:30, आप मन ला देखावत हव मैं के बजे ते। अभी बजत हे सुबह के 6:30 संगी संगवारी हो, अउ मोर बेटा सो के उठ के पढ़त हे, होमवर्क होय नहीं कहिके। चल ना बेटा, अनु, अनु, जा बोर ला चालू करके नहा। अउ ये तरफ मैं हा ओकर बर नाश्ता के तैयारी करत हव, चाय बना डरे हव। अब रोटी बेलहूँ, रोटी खाही, ओकर बर फिर टिफिन दूँ। त सुबह सुबह अब्बड़ काम हो जाथे संगवारी। चाय अउ रोटी खा के जाथे, ओकर बाद रोटी सब्जी ल लेगथे। त संगवारी हो, देखो, मैं ह नया केसरौल ले हव रोटी रखे बर। ओ दिन बेमेतरा गे रहेन त ले हन संगवारी हो। अउ बहुत सारा डब्बा वगैरह भी ले हन, देख सकथव आप मन, नया नया। त वो दिन सुमित बाजार गे रहेन संगवारी हो, त मोबाइल ला पकड़े के टाइमे नहीं मिलिस हे, त वीडियो नहीं बना सके। त बहुत सारा ले हव संगवारी हो, पोछा ले हव, झाड़ू ले हव, अउ टब वगैरह ले हव, बहुत सारा किचन के सामान ले हव संगी संगवारी हो। त अभी मैं ह बनावत हव रोटी। त मोर बेटा नहाए बर गे हे बाथरूम, आही ओ ह, अउ ओला रोटी अउ चाय देहूँ संगवारी हो। ओकर बाद ओकर टिफिन तैयार करहूँ। सुबह सुबह इतना सारा मोला काम हो जाथे संगी संगवारी, बहुत ज़्यादा काम हो जाथे। त चलो, आज के सुपर डुपर व्लॉग में बने रहू संगी संगवारी हो। अउ मौसम बहुत ज़बरदस्त हे संगी संगवारी हो, देख सकथव मौसम एकदम बढ़िया हे। त चलो, पूरा व्लॉग वीडियो में बने रहू संगी संगवारी हो। त रोज मोर बेटा 7:30 बजे चल देथे संगवारी हो स्कूल, त मैं ह 5:30 के उठ जाथव अउ सबसे पहिली ओकरे जोखा ला करथव स्कूल जाही तेकर सेती। ओकर बाद मोर छोटे बेटा उठ जाथे, ओला दूध पियाना रहिथे, ओला खवाना पियाना रहिथे। त घर म छोटे लोग लइका रहिथे संगवारी हो, त बहुत हटर हटर हो जाथे काम बूता। नहा रे बेटा, होमवर्क होय नहीं, सब कॉपी पुस्तक ला सब ऐसे फेंक दे। स्कूल ला आथे तब एकदम खेले म मगन रहिथे, होमवर्क ल करय नहीं। टिफिन में का देवां बेटा? आमा के चटनी। आमा के चटनी कि टमाटर के चटनी? ए, टमाटर के चटनी। इतना महंगा हे अउ टमाटर के चटनी चाहिए तोला? हाँ। आलू भुंजिया दे देथव ना। नहीं। आ देखा संगवारी हो, कितना तमाशा करथे रोज टिफिन लेगे बर। रोटी सब्जी लेगथे, लेकिन काहे सब्जी लेगबेच नहीं करंव कथे। कोई सब्जी पसंद नहीं करे, सिर्फ टमाटर चटनी चाहिए कथे। अब देखा वो बाजार के, अतवार बाजार के 1 किलो टमाटर लाए हे। अब ये सोना जैसे महंगा दाम के टमाटर ला संगवारी हो, सब्जी में डालंव कि एकर बर मैं चटनी बनावंव, तब ओला एक ठन टमाटर के एकर बर चटनी बनाहूँ चे, काबर कि ये ह चटनीच म खाथे अउ दूसरा साग म खावे नहीं। त एकर बर काफ़ी दू ठन रोटी लेगथे, दू ठन रोटी लेगथे, त एक ठन टमाटर के एकर बर चटनी बनाहूँ अउ हमन बर मुनगा साग रांधबो। ये सब्जी उब्जी ल खाएच नहीं संगवारी, मैं भारी परेशान हूँ एकर मारे। कइसे? काबर नहीं खास? दूसरा लइका मन कइसे खाथे? हैं? ओकर विटामिन खत्म हो जाथे। काकर विटामिन खत्म हो जाथे? काकर विटामिन खत्म हो जाथे बता? ओकर विटामिन तो खत्म हो जाथे। दूसरा लइका मन इतना बहाना नहीं करे बेटा, लेकिन ते बहुत बहाना करथस। एला नहीं खाऊं, ओला नहीं खाऊं। 5 लीटर के तेल ला है, तेल ले दे के 1.5 महीना पुरथे। अब बतावा तुमन ह संगवारी हो, बुझ, ये 5 लीटर के दे डब्बा हे, बरोबर 1 महीना घलो नहीं होय अभी, वो आधा हो गे। अभी तिहार बार आही अभी तहने गए ले दे 1.5 महीना पुरही, 5 लीटर के डब्बा ह। चार ठन पाँच ठन सब्जी बनावत हस, रोटी बनावत हस, कहाँ ले पुरही संगी संगवारी हो? सब्जी तो रोज के दू ठन तीन ठन सब्जी हो जाथे। तभी मैं ह मुनगा आलू बनाहूँ अउ मोर बेटा बर टमाटर के चटनी बनाहूँ। तो मोर बेटा के खाए के रोटी बन गे, अब नाश्ता करत हूँ। चाय रोटी खाही, ओकर बाद स्कूल। तेल वाला हरे ना? हाँ बेटा, तेल वाला हरे, तेल वाला हरे, तेल वाला। सूखा रोटी अच्छा नहीं लगा बेटा। काबर? ए ले, चल जा नाश्ता कर। जा, जा। होमवर्क हो गे ना बेटा? सुबह सुबह इतना सारा बर्तन वाला हो जाथे, रात कर मांज के सोथंव पूरा बर्तन मैं। तो चलो, एकर बर टमाटर के चटनी बनाहूँ। तो देखो, टमाटर के चटनी हो गे बन के रेडी। दो ठो डाला बेटा रोटी ला। हाँ, अब आज टमाटर चटनी बनवाए, पूरा खाबे रोटी ले, एको कन मत बचाबे, ठीक है? स्कूल जाबे का अंशु तहूँ? अंशु, तहूँ स्कूल जाबे बेटा? जाबे, जा भैया के साथ। 7 बजे के बने बने रोटी, लइका मन 11 बजे लंच होथे तब खाथे संगवारी हो। तो देखा मोर बेटा के लंच हो गे रेडी, टिफिन। लावा बेटा, बैग मा डाल। ए ले। कहाँ है तोर बैग? हाँ, डाल। ककरो लैपटॉप में काबर चढ़े रहे? ऐ? लैपटॉप में काबर चढ़े? दूधू पीबे कि नहीं पियस? डूडू? डूडू? नहीं पियस? डूडू नहीं पियस? मैं बिल्ली ल दूहूँ, माऊ ला। दे दूहूँ? पूरा ला? पूरा ल दूहूँ? हाँ, दे दे, कैसे मुड़ी ल डोलावत, देख ला। दे दम पूरा? पूरा ल दे दम? पूरा दूधू ला? तै नहीं पियस ना एको कन? एकोच कन नहीं पियस? पूरा, पूरा, पूरा। माऊ कैसे करथे बेटा? माऊ, हाँ? माऊ कैसे करथे तो दूधू ला? पूरा, पूरा, पूरा पी लेथे। कैसे करथे? पूरा पी दी। पूरा पी दिस, पुआ ला। तोर? तै नहीं पियस? त भाटू खाथस? अउ डूडू कोन मांगथे? मम्मी डूडू दे, जल्दी दे, जल्दी दे। हाँ, हाँ, अभी ऐसे ऐसे करत हस। अब मम्मी डूडू दे, जल्दी दे, जल्दी दे, डूडू दे, जल्दी दे। कहिथे, "चल ना बेटा, तैयार हो ना।" अन्नू, तोर बैग में मैं डालत हंव टिफिन मन ला। जल्दी दे, जल्दी दे, जल्दी दे करत रही। टाइम में करे कर बेटा तोर होमवर्क ला, अन्नू। हाँ, ए दे सामने वाला में रखे हंव बेटा। डूडू दे, डूडू दे, डूडू दे, भैया स्कूल जा, चल तहूँ जा। हैं? कैसे? ए दे बॉटल ला घलो हिम डालहूँ बेटा, चल। बाय मम्मी। बाय बेटा। पूरा खाबे है टिफिन ला दादू? तै का बनावत हस? चल दिस। या, या। चल, भैया चल दिस बेटा, चल दिस। तो संगवारी हो, भात साग सब बन के रेडी हो गे हे। अउ ये हरे स्पेशल मुनगा के सब्जी संगवारी हो। अभी मोर साहब ह नवा वाला घर म गे हे, गाड़ी रखथन तिहाँ, वो आही, नहाही, ओकर बाद फिर रोटी बेलहूँ, ओकर बर रोटी सब्जी के नाश्ता दूहूँ ओला, ओकर बाद ओकर टिफिन पैक करहूँ संगवारी हो। अउ मोर बेटा अंशु घलो गे हे, उही घर म गे हवे, गाड़ी रखथन उही, ओकर पापा घलो गे हे। तो पूरा काम बूता मोर हो गे, बर्तन साफ कर डरेंव, पानी भर डरेंव। अउ अभी रोटी बनाना बाकी हे, ओकर बाद फिर पोछा करहूँ। अउ घड़ी में देखो बजे अभी 8:30। सब कपड़ा वपड़ा मन ला सब ला जमा डरे हूँ। त ये ले वाला पतला चावल हरे संगवारी हो, मैं ले वाला चावल खाथंव। रोज दाल बनावत रहेंव, फ्राई दाल, लेकिन आज मन नहीं करत हे, त नहीं बनाए। आज काबर दो दो तीन तीन ठन रोज के रंधना करना हो जाथे संगवारी हो, एकदम ढेरियासी लागथे। त संगवारी हो, ये रहिस आज के हमर ब्लॉग वीडियो। कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। त चला संगवारी हो, मोर बेटा ला नहलाहूँ अउ ओकर बाद जो बाकी बचे काम हे ओला करहूँ। त संगवारी हो, कुछ इस प्रकार से रहिथे मोर सुबह के मॉर्निंग रूटीन। संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अउ मस्त मस्त अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर संगवारी हो, हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करो। त मोर हस्बैंड के टिफिन हो गे रेडी, अब ओला विदा करत हंव संगी संगवारी हो। त चलो संगवारी हो, बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहा अउ मस्त रहा संगी संगवारी हो। एतकी कन बाचे चावल खत्म होने वाला है। बहुत सारा काम हो जाथे संगवारी हो, थकासी लग जाथे, कतेक ल करबे अइसे लगथे। अउ मोर छोटे बाबू के दूध हे ती, रोज दूध ल बचाथे, लइका ह पीबे नइ करे, ते अटोए रहेंव एला, रबड़ी बनाए रहेंव त आधा ल खाए हे, अनु पापा आधा ल बचा दे। अउ अभी छोटे बाबू के दूध ल गरम करहूँ संगवारी हो। एको कन नइ पिए, कल रात के दूध आए हे, ओला नहवाहूँ, फिर ओला दूध पियाहूँ, फिर ओकर बाद सोवाहूँ, ओकर बाद फिर मैं ह जाहूँ संगवारी हो नहाए बर। अइसे रहिथे मोर दिन भर के काम काज ह।